छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन ला बसंत गुरुजी के राम राम, जय छत्तीसगढ़। संगी संगवारी हो, आज सुबह टाइम एक बात मोर मन म आइस हे। बात छोटेच कन हे, लेकिन असर ओकर बहुत भारी हे। का बात हे? हमन मनखे मन ला भले मानुष बने बर का लगथे, मतलब का जात के हमका जरूरत हे। हम जेती देखथन तेती एकेच रोना हे। शहर म गेन तव, गांव म गेन तव, महानगर म गेन तव, अउ बड़का विदेश म गेन तव, के भले मानुष के भारी कमी हो गए कथे। अब सोच बाय सोचबे तो भगवान ह अरबों खरबों मनुष्य बनाइस हे। वो खरबों मनुष्य भी म भले मानुष के संख्या बहुत कम होगे। तो संगवारी, ये सोचे के बात हे। अब मैं पूछिहौं तुहार ला, बता तो भैया, तैं घिनघिन मनुष्य अस का? तो कोन हे अपन ला कही गा कि मैं नकटा हूँ, कुटहा हूँ, बेशरम हूँ, तिरछट हूँ, तिरिया चरित्र में भरे हूँ, और दुनिया भर के मोरे ऊपर लानत भरे पड़े हे, नंबर एक के हरामी आदमी हूँ, अइसने कोन मनखे हे कही? हर कोई, सब कोई का कथन, मैं गा बड़ भले मानुष, मैं बहुत दयावान, मैं बहुत कृपा करथौं, मैं बहुत ममता करथौं, मैं बहुत ममता ला मारथौं। मोर आदमी कुछु नुकसान करे, मैं ह ना ओकर सहि लेथौं, भले मोर का आदमी मोर लंग कुछ गलती होगे त नइ सहय। कतका आदमी मोर बर विश्वासघात करथे, पर मैं भारी भरोसा के आदमी हूँ, मैं बड़ा प्रेम करथौं, लेकिन आदमी ना बड़ जलनखोर हो गए गा। मैं कुकरो निंदा नहीं करौं, लेकिन आदमी कतका निंदा करथे। मैं अफवाह भरोसा नहीं करौं, मैं भगवान ऊपर बड़ा विश्वास करथौं। अच्छा, अब मैं थोड़कन चक्कर अउ घनचक्कर में पड़ गए। जब हर आदमी लंग पूछबे, तो वो आदमी ह बड़ दयावान, कृपावान, ममतावान अउ भगवान के चहेता अउ धार्मिक व्यक्ति, धर्म कर्म म ओकर वो हो फूल बरसत हे, चौदहवीं के चांद हो जाथे। तो आखिर ए अरबों खरबों मनुष्य जगत म फिर काहे आदमी कथे गा कि भल मानुष के अकाल पड़ गए हे, अच्छा आदमी के अकाल पड़ गए हे, अच्छा सोचइया के अकाल पड़ गए हे, अच्छा करइया के अकाल पड़ गए हे, हैं? कम आदमी कथे, पर येकर खोजबे तो मिलबे नहीं करे। लेकिन आज सुबह सुबह ना मैं ह सूत के उठे हूँ, जबरन मोर कुकुर मोला उठा दिहिस हे। मोर तीर म आके कांव कंझट भोंक भोंक के, भोंक भोंक के कंझट कर दिहिस हे। अब मैं उठे हूँ त नाचे लागिस हे। मैं सोचे कुकुर बइहा गे हे का, सूत उठ के नाचत का हे, का बात हो गे, का खुशी की बात हे, का हो गे एला? अब उठे हूँ गा, अउ उहाँ जब अइसे अब आँखी कान करमजत, मैं सोचे कि घुमाय ल कहत हे, है ना, एती ओती डरात होय हे। मनखे मन बहुत हे कॉलोनी में, समय वो दू चार मजदूर मन आ गए हे काम करइया मन, घर बनत हे तब। अब मैं घूमत घूमत गए हूँ गा। अब एक मजदूर संगवारी मन दुनों मियाँ बीबी बोझा म ओका मुरुम का बोई बोई के वो घर का पाटत रहिस हे, काहे घर के लेवल करत रहिस हे। तो सुबह सुबह के बात, एक जुआर के काम कर लेथे मन। जब मैं 7 बजे उठथौं ना, अउ कोनो दिन 8 बज जाथे, तो जब जाथौं ओती बर, तो उमन ना पूरा एक दिन के बनी के पुरता काम उन दुनों संगवारी कर रथे। ओकर छोट कन लइका भी हे नान कन, 2-2.5 साल के। बताइस हे मोला, "गुरुजी, तै कुकुर के बांधे नहीं रहे, अउ हमन गे रहेन गा नहाए गा, अउ हमार किचन म घुसर ले, अउ हमार चिकन का उड़वा देहिस।" अब भाई संगी संगवारी, उनकर किचन अइसना नहीं हे जैसे गांव में किचन हे, शहर में किचन हे, सब जगह। अब काय कमात खात हे गा, त एक ठो बनत हे अधूरा घर, तेने में अपन साग भात दार रांध लेथे, अब एक कोंटा में रख लेथे, अब एक ठो राचर सही लोटघा देथे, वही उनकर दुआरी हे, वही उनकर किचन हे। तो मैं कहेंव, "संगी, अब गा कुकुर जात हे गा, मोला न कभू घर म पाय नहीं, न मछरी पाय, न मुर्गा पाय, न बकरा पाय, न कुछुच नहीं पाय, कोई प्रकार के हाड़ा नहीं पाय, मांस नहीं पाय। त अपन संगी संगवारी घर जेती पाथे, तेती छोटा बहुत पा लेथे, त मन कमढ़ा लेथे। ओकर एक पक्का संगी हे, ओकर घर जाथे, त ओमन रोज के रोज मांस खवइया हे, त कोनो कोनो टाइम ओहू ला नानकन मिल जाथे, त संतुष्टि कर लेथे।" अब ऐसे कहे, लेकिन मोला वो ना ज्यादा बद्दी सद्दी नहीं दिहिस हे, भसेड़िस नहीं मोला। अब मैं घर आए हूँ, घर में बात ला बताए हूँ, मोर पड़ोसियों घर बैठे आ रहिस हे, कोई साग भाजी दे हे, तो मैं ओकर लंग गोठियाए हूँ, तो कथे, "गरीब आदमी के गुरुजी, मजदूरी करथे तो कमाथे खाथे बपुरा मन, तो ओकर साग ह तो गए खराब हो गए, तो 100-200 रुपया ओकर एक साग के पुरता दे देवा, तो ओकरो बपुरा के गुजर चल जाए।" महूँ सोचे हूँ, बड़ अच्छा बात कहत हे पड़ोसी ह। भाई, गरीब आदमी, ओकर एक टाइम के, एक जुआर के ओकर जेन खाना, ओकर खराब कर दिस, काहे गा भाई, अब हफ्ता में एक दिन तो खात हे बपुरा मन, चल आज हमन, काहे जांगर भर कमाथे, तो पेट भर खाना हे और नींद भर सुतना हे, तो जांगर भर कमाए बर हफ्ता में एक दिन उमन बतात रहिस हे कि हमन हफ्ता में एक दिन कुछु काहीं खा लेथन, और हफ्ता में एक दिन कोनो दिन अंडा लेके खा लेथन, ऐसे कह के। अब सोचे महूँ ह, पैसा निकाले हूँ, गए हूँ, अब जाके कहे हूँ, "बाबू, एक काम कर गा, आज ये तोर खाना ला खा दिहिस, अब मुक्त ये पशु जात, त ए ले पैसा ला, ए 100 रुपया ला धर ले, अउ साग भाजी लाबे तेने म फेर अपन मिला के ले आबे भाई, अउ खा पी ले हा दुनों झन संगवारी।" तो कथे, "नहीं गुरुजी, मैं पैसा बर नहीं कहे हूँ, मैं तो काहे बताए हूँ, ऐसे मैं के लइका के थोड़े नुकसान के।" तो वो न मोला भसेड़िस हे, न मोला कुछु कहिस हे, अपन गोसाइन तक ला मना कर दिस हे, ओकर पैसा ला मत धरबे। अउ अपन लइको ल कह दिस हे कि वो हमका पैसा ला मत धरबे बाबू के, कि नान कन लइका 2.5 साल के बात मान गइस हे, ओकर गोसाइन के भी बात मान गइस हे। तो मैं कहे, "यार, वो तो तोर एक नुकसान कर दिस, कतका महीना से कमाथा।" तो कथे, "पशु जात हे गुरुजी, उहू के थोड़े पता हे कि मैं काकर ला खाऊं, काकर ला ना खाऊं। फेर हमू मन न तोप ढांक के गए नहाए, कोनो रहे नहीं, तो नहीं तो बिदार देते।" तो अब का कहबे, हो गे ओकरे किस्मत में रहिस, तो मोका पैसा ला मत देवा, अपन आशीर्वाद बनाए के रखे रहा कि हम जांगर भर मेहनत करी अउ अपन बाल बच्चा ल अच्छा से पोस पाल के उहू ला पढ़ा लिखा लिही, सुग्घर आदमी बना देही, भल मानुष बना देही कहिके। संगी संगवारी हो, मैं ना चुपचाप लहुट के आ गए हूँ, मैं कुछ नहीं कह सके हूँ। अब घर में आके बाद गुने हे बात ला कि कतका, अब देखा, भले मानुष बने बर न अमीर लगे, न गरीब लगे, न नेता लगे, न फेता लगे, न मंत्री लगे, न संतरी लगे, न अधिकारी लगे, न चपरासी लगे, न किसान लगे, न गरीब भिखमंगा लगे, न संत लगे, न फकीर लगे, न धर्मात्मा लगे, न कोई राक्षस लगे, न बाहुबली लगे, न वो कमजोरहा लगे, न बीमार लगे, न स्वस्थ लगे, न व्यापारी लगे, न ग्राहक लगे, है ना? भले मानुष बनना हे तो विचार का अच्छा को कर लेही। समझ गए मामला ला, समझ के समझदारी कर लेही दी, और समझदारी करके ओकर तय अपन जीवन में उतार लेही, तो वहीच मनखे भले मानुष होगे। अब मैं एक ठक अउ देखे हूँ हमरे जे गांव में, अरे भाई, वो नान कन से कुकुर ह, मैं जानत नहीं के ह अड़ोसी पड़ोसी एती मोहल्ला में कोकरो घर जाके ये अपन दिशा मैदान नहीं करे, ये जाथे खेते खार कती पाछू कती, अब अपन निपट के आ जाथे, घरों में आज तक नहीं करे, नान कन से तब होले। लेकिन कोकरो कुकुर कुछ हगे रहे गा, वो हमरे ना ले देवा, कही देवा गुरु जी की मतलब दे आ रही से, वो पोसे हे पाले। एक झन के तो घरे में चल दे, ओकर बाद तहाँ जाके ओकर कुछ कहीं जुठार दे, का मारे से करे ना तो जुठार के आ जाए। बेलबेला है यार, बड़ हा, बेलबेलाई करत रथे। तो अब हमन कहे न, हो सकत हे भाई, अरे कुकुर बिलाई जात बे, एक झन मोर बिलाई रहिस हे, मैं ना तीन, वैसे तो रहे चार पांच ठो बिलाई रहिस हे। वो बिलाई लेते हैं ना, कुछ कुछ देते ना, अंडा दे देते, मांस दे देते, कुछ दे देते, तो वो ना चुपचाप देखत रह जाए, वो खात नहीं रहिस हे। तो एक दिन महूँ ल सोचे मैं कि खाए नहीं, देखा तो सही। तो बाजार ले बिसा के लाए ओकर बर पैकेट में मछरी भुंजिया वाला, अउ ला के देहेन, अरे खाबे नहीं करिस ओला गा, कुकुरो नहीं खाइस, बिलाईयो नहीं खाइस। अउ वो खरगोश रहिसे, बिलाई रहिसे, अउ एक कुकुर रहिसे, तो ये तो हमार बर बड़ बने अउ सुघर जीव रहे, लेकिन परोसी उन ला आंय बांय बोल दे, कोनो मन आंय बांय बोल दे। तो मैं ये बात ल सोचत रहेंव संगी, ये पूरा समाज के मनखे मन कथे भले मानुष के अकाल पर गे हे कहिके। अउ मैं का देखत हंव, ये भले मानुष के अकाल नहीं पड़े हे, भले मानुष के कदर होना बंद हो गे, भले मानुष के ओकर इज्जत करना बंद कर दिस, भले मानुष होना मतलब आदमी अपन आप ला कमजोर समझ लिस। अब मान ले गा भाई, लॉजिक बात हे भाई, 200-300 के ओकर सामान ला खा पी के रफा दफा कर दिस, तो कहि सकत रहिसे, मोला 500 दे गा, तोर कुकुर खा दिस, ओकर मांगना कोई गलती थोड़े होतिस गा। लेकिन ओकर भाव के जो सुघराई के मैं देखे हंव, मैं कहेंव बड़ भाई करत हे मजदूरी, कमात हे तो खात हे, दोनों जवान संगी हे, लेकिन सोच विचार ओकर बड़ सुघर। अउ अरे एक बिल्डर हे, ओकर सोच विचार बिल्कुल खराब हे, पैसा ले लेथे, आधा अधूरा बना देथे, अंट संट बना देथे। इंजीनियर हे जेन बनात हे मकान, तेनो मतलब वो बेईमानी कर देथे। तो अइसनो के कमी नहीं हे, पूंजीपति बहुत भारी हे, लेकिन भले मानुष नहीं मिलत हे। बड़का बड़का नेता देखेन, बड़का बड़का व्यापारी देखेन, बड़का बड़का अधिकारी देखेन संगी, है ना। अब बताओं तो फजीहत के बात हे, मैं एक पइत मंत्रालय गए रहेंव, मंत्रालय में अब मैं सोचेंव भाई 10-20 रुपया के घूस रिश्वत थोड़े चलही गा। अरे अतेक बड़े मंत्रालय, लाखों लाख रुपये तनख्वाह पाथे। अब हमन अइसे हो गे, थोड़ा कना बाहर निकलेन अधिकारी दोनों, अब जाके एक जगह चाय पिएन, ओकर बाद तहाँ वो पान ठेला में आके पान खाएन। मैं पान तो खाओं नहीं, कभी कभार मीठा पान खा देथंव, अइसे खाओं नहीं, आदत नहीं हे। साल में एक आध दिन खा दे, पूरा 365 दिन भर हो जाथे। अब वो दिन का मन मोरो होइस, तो महूं कहि देंव, "संगवारी, मोरो बर मीठा पत्ती लगा दे गा, खा लेथंव आज," कहिके। चाय वाला कहेंव भी, "बढ़िया कड़क चाय बना दे भाई," कहेंव। वो चाय वाला मोला चिन्हे रहिस हे, बढ़िया चाय बना के देथे मोला। अब पिएन पुआएन गा, अउ 100 रुपया के बिल बनिस। अब वो 100 रुपया के बिल तक ल मोहिल पटाए ल पड़ गे। तब पटात रहूं बिल, तो वो चाय वाला कहत हे, "साहेब, परसों के जेन वो लइका मन तोर संग मारिस, ते मन चाय पिए, तेकर नहीं दे हे।" तो उहू करो 50 रुपया ल महिल दे। पान वाला कथे, "मालिक, वो एक दू महीना पहिली दू ठो पान खाने तेन पैसा रहिस हे, कोन दे हे?" तो उहुच पैसा ला मही दे हे, वो 20 रुपया ला। अब सोचा, लाखों के तनख्वाह, गरीब आदमी रोजी कमात हे, खात हे, पान ठेला वाला हे, चाय वाला हे, कोनो भैया ते खाए तो दे, लेथे तो दे देते हैं। फिर तोर पास पैसा के कमी नहीं है, पर दिल के कमी, सोच के कमी, भावना के कमी, विचार के कमी, नैतिकता के कमी, संस्कृति के कमी, संस्कार के कमी। बड़ पूंजी हे, बड़े आदमी हच, भारी गोरा चपटा हच, बड़ हृष्ट पुष्ट हच, बड़ तगड़ा आदमी दिखत हच। भाई, अब तो दुनिया में वइसने ही लगना है, तो लगना है गा। तो मोर तो लगथे संगी संगवारी हो, अच्छा आदमी बने बर, भलू मानुष बने बर ना, ना अमीर लगे, ना गरीब लगे, ना मोटा लगे, ना पतला लगे, ना पढ़े लिखे लगे, ना अनपढ़ लगे, ना नेता लगे, ना फेता लगे, ना मंत्री लगे, ना संतरी लगे, ना कलेक्टर लगे, ना चपरासी लगे, ना किसान लगे, ना बनिहार लगे। ओकर बर ना विचार लगथे, मन लगथे, दिल लगथे, सोच लगथे, सोझ बाय समझ लगथे। अउ जेन ह सोझ बाय सब जीवन का समझ गे, वही ह भगवान के असली भक्त हे। ते जाके एक टिन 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 घंटी हलाए, बड़े बड़े चंदन लगा ले, कंठी माला पहन ले, रुद्राक्ष पहन ले, जप तप करे, बड़े बड़े यज्ञ करे, बड़े बड़े भंडारा कर दे, भारी भारी दान दे दे, बड़े बड़े, अरे कपड़ा लत्ता के वो बौछार कर दे, ताली बजाए, फोटो खिंचवाए, अउ अनुष्ठान करे, आयोजन करे, वो सब आदमी बताए, सेवा करथन, परोपकार है, मानवता के परोपकार, सेवा, सेवा परमो धर्म, मानवता के परोपकार, जनता सेवा करा, बीमार के सेवा करा, अउ अपन अपन धर्म में कन्वर्ट करत जावा, कन्वर्ट, नियत अंदर ले खराब, नियत अंदर ले बोगस, नियत अंदर ले पूरा करेला कस कड़ा गए है, वो भांटा कस, भांटा के लेबे पता नहीं चला है। अउ जब काटबे तो अंदर बोंग बोंग ले किरिवे किरिवा पड़ जा रथे, कई ठो भांटा में देखिया तो, है ना? हाँ, तो अइसना मनखे मन भले मानुष नहीं हो सके। हाँ, ऊपर ले चिकना चुपड़ी हो सकत है। आइए, आइए, welcome, welcome, आइए। पानी पीजिए, चाय पीजिए, शरबत पीजिए, खाना खाइए, वैसा कीजिए भाई साहब, ऐसा कीजिए भाई साहब, आप आए परम सौभाग्य, अइसना कहइया कतको मिलही। लेकिन ओकर पाछू म जेन अंधियार रथे, कड़हा कोचरी रथे, गरकट्टाई रथे, अउ छुरी रथे, सबो अंगुली म ना हथियार धर रथे। कब पांव दबोच दंव कहिके मन लगत रथे, कब ठग लंव सोचथे, कब एकर निचोड़ दंव लगथे। तो वो भले मानुष के पहचान नो हे संगी। तो मैं सोचेंव, आज ये मोर संगी हे ना, मोर गुरु बन गे। कौन से गुरु बन गे? कि भले मानुष बनना हे तो सोच भाई सोच, अउ बात ला सही सही समझ, ओकर गहराई तक जा, अउ ओला पालन कर, लोभिया मत, त हम भले मनखे बन गए। ओकर ना करम से जेन सीख मोला मिलिस हे संगी, मैं आज दिन भर अपन काम धाम करे के बाद संझा कुन ये वीडियो ला बनात हंव। माने दिन भर तक के मोर अंतस म बात रहिगे, मोर अंदर वो बात हे ना घुसर गे एकदम, भारी घुसर गे, निकले के नामे नइ लेत हे। तो मैं कहेंव अपन संगी मन लंग तक गोठिया बतरा दंव। मोरो संगी मन हो सकत हे भाई भले मानुष होहय, मैं तो भलेच मानुष समझ के तुंहर लंग गोठियात हंव। अब भाई मोला का पता गा तुंहर भीतरी म का भरे हे तेला, है ना? तो भीतरी म ना अच्छा सोच ला भरिहा, त अपने आप जेन करम हे, वो भले मानुष बन जाय। अउ कुछु नइ लगय ओकर बर। सोच बाय सोचे ल लगथे, सोच बाय जिनगी जिये ल पड़थे, अउ समझदारी पूर्वक अपन घर कुरिया ल चलाय ल पड़थे, अउ अपन करम ला करे ल पड़थे। जांगर भर करम करी, पेट भर खाई, अउ नींद भर सुती, अउ मन भर सोची, अउ दिमाग भर वो बात का विश्लेषण कर लिही, अउ अंतस म भगवान का सुमर के, समझ के, कि सबो कति वहीच हावय, अइसे समझ के थोड़कन जिनगी जी लिही संगी, तो ओतके भले मानुष बन गए। तो मोला तो अच्छा सबक मिलिस हे, पाठ मिल गइस हे। अब आपो लगे बात ला गोठियाए हंव, ये बात के जरी ला टमर के देखिहा कि आदमी आज अरबों मनुष्य म काहे भले मानुष के अकाल पड़ गए हे। एकर उत्तर तोहरेच लंग हे, है ना? जब तक एकर प्रश्न के उत्तर खोजा, तब तक के राम राम, नमस्कार, धन्यवाद।